का बताइए सखी, कल सैया जी के साथे तो गजब हो गई। का भइल हो, का गजब भइल? तो सैया होलिया में मन लेना बात के, तो गहिले सूते उदहलनिया में रात के। तो सैया होलिया में मन लेना बात के, गहिले सूते उदलनिया में रात के। तो हमारा सोहिया जी से कके बरियारी हो पिचकारी चूहा काट देले बा। कहो सखी, ओकरा आगे का भइल हो? तो सुना, हाँ महाजा सब कही दिहले राजा माटी माटी। लेके पलट गईले खटिया के पाटी। महाजा सब कई दिहले राजा माटी माटी। लेके पलट गईले खटिया के पाटी। तो चोट लागल बाटे गोतरे गाकारी हो पिचकारी चूहा काट देले बा। का बताइए सखी, सुना आगे। तो सहिया सुनील बड़ा उत्पाती।
ऐसे शेखर निक साधावत रहे थाती। तो सैया सुनील बड़ा उत्पाती, ऐसे नीक से सधावत रहे थाती। तमाजा लेते रहले भीतरी से ढारी हो पिचकारी, चूहा काट देले बा। पिचकारी चूहा काट देले बा। ऐसे